सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ई बच्छर स्वतंत्रता दिवस पर विशेष अतिथि के रूप में शामिल होयतन ओलंपिक में भाग लेवे वालन खिलाड़ी। प्रधानमंत्री सभे से करतन बातचीत। महंगाई के विरोध में राहुल गांधी समेत कैकन सांसद साइकिल से संसद भवन पहुंचलन। पेगासस जासूसी मामला आउ कृषि कानून के खिलाफ 14 गो विपक्षी दल एकजुटता देखौलन। दिवाली तक चलावल जायत गरीब कल्याण अन्न योजना, ई बात के जानकारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देलका। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार पटना समेत 5 जिला के लेलन ऑन रोड जायजा। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 30,549 तक पहुंच गलक। पिछलका 24 घंटा में कोरोना से मरे वाला के संख्या 422 पहुंचल। सीबीएसई 10वां के रिजल्ट निकाल देवल गेल। रिकॉर्ड 99.04% लइकन पास कैलन। केंद्रीय विद्यालय के रिजल्ट 100% घोषित कैल गेल। उड़ीसा के केंद्रपाड़ा में 400 बच्छर पुराना पंचू बराही मंदिर समुन्दर में समा गेलक। पठानकोट भीर सेना के ध्रुव हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गए। दोनों पायलट सुरक्षित बच गए। हिमाचल के चंबा जिला में फिर से दरकल पहाड़। जान माल के कोनो क्षति तो न होल, बाकी पहाड़ से बड़का छोटका पत्थर जमीन पर नीचे गिरल। विजयवाड़ा में एक के साथ 300 कुत्ता के मौत हो गए। ऐसा आशंका जाहिर कैल जा रहा है कि कुत्ता के कोई जहर दे देलक है। पाकिस्तानी प्रधानमंत्री के आवास किराया पर देवे लेल ऐलान करल गेल है। गोगरा इलाका से पीछे हटतन भारत और चीन के सैनिक। अमेरिका 24 गो रूसी राजदूत के देश छोड़े के देलक है आदेश। कोरोना के मद्देनजर सऊदी अरब रेड लिस्ट में शामिल देश में यात्रा करे वालन पर 1 करोड़ के लगा सका है जुर्माना। तालिबान अफगानिस्तान में टीवी स्टेशन पर जमौलक कब्जा। चीन में फिर तेजी से गोड़ पसार रहा है कोरोना। पंचायत चुनाव लेल ईवीएम के हो रहा है जांच। गया जी के डीएम कैलन निरीक्षण। डोभी के घोड़ा घाट भीर एगो बेलोरो से 346 लीटर दारू बरामद कैल गए। वजीरगंज के आशीर्वाद गोल्ड लोन संस्थान से 2 किलो सोना के साथे 3 लाख रुपया के लूट दिन दहाड़े हो गया। परैया में स्टंटबाजी करे में रेल से कटके 18 वर्षीय युवक नवीन के दर्दनाक मौत हो गया। गुरारू के बहबलपुर में रोड पर गिरल पेड़ हटावे गेल पुलिस पर गांव वालन कैलन हमला। दरोगा जी के कपार फट गए। अब कुछ खेल के समाचार। ओलंपिक पदक विजेता पीवी सिंधु वापस देश लौटलन। उनकर होयल भव्य स्वागत। 32 स्वर्ण, 21 रजत और 16 कांस्य पदक के साथे ओलंपिक तालिका में चीन नंबर 1 बनल है। आज भारतीय महिला हॉकी के सेमीफाइनल मुकाबला अर्जेंटीना के साथ होयत। उन्हें कल भारतीय हॉकी टीम सेमीफाइनल में बेल्जियम से 2-5 से हार गया। भाला फेंक में नीरज चोपड़ा फाइनल में जगह बना लेलन। आज से भारत और इंग्लैंड के बीच होए टेस्ट मैच। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी बरसे के आशंका है। देश के कैकन नदी में बाढ़ आयल है। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ धोते। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे हो गए तब कोरोना के वैक्सीन जरूर लगाते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।